मञ्चय् दुपिं हनेबहःपिं सकलें व थन नेवाः ऐक्यबद्ध कयाः नेवाः नुगलं ब्वति कयाः झायादीपिं सकलसित दुनुगलंनिसें ज्वजलपा। थौं झीसं यक्व म्ये व साहित्य व नचुं यक्व खँ सी धुंकल। झीसं थौं छाय् ऐक्यबद्धता क्यनाच्वनेमाःगु दु व गठबन्धनया आन्दोलनयात। थौं गठबन्धनया आन्दोलन चकं दबुलिइ अनसन जुयाच्वंगु दु, व छाय् जुयाच्वंगु दु छिकपिन्सं नं सी धुंकल। वय्कःपिं नं झी थें दुःख स्यूपिं, झी थें भाषा, हरेक शिक्षा, हरेक क्षेत्रं चाहिँ ल्यूने लाकातःपिं, वय्कःपिन्सं नं झीसं थें ततःधंगु पार्टीयात थःसं नये मनसे दक्वसित ग्वाहालि यानाच्वंपिं खः। जब ततःधंगु पार्टी, जब संसदय् थ्यन, जब राज्यय् थ्यन, इमिसं झीत ल्वःमंकल, जनतातय्त ल्वःमंकल। उकिं अय्जूगुलिं आः झीसं चाहिँ व ततःधंगु पार्टीत विश्वास याये मखु, झी थःगु लागि झीसं थःपिन्सं हे झीसं आन्दोलन याये, झी अधिकार थःगु लागि झी थःपिन्सं न्हापा नं झीसं कर्पिनिगु लागि याये नं, थौं चाहिँ झीसं थःगु लागि थःम्हं झीसं आन्दोलन यानाः झी हक अधिकार कायेगु लागि धकाः वय्कःपिं झायाच्वनाच्वंगु दु। तर झी नेवाःत उलि वनाः मुनाच्वने फइ मखु। वय्कःपिन्सं बिचाः यानाच्वनादिल, नेवाःत छाय् मवःछि, छाय् मवःछि, नेवाःत मवय्कं थौं तक चाहिँ छुं नं चाहिँ आन्दोलन सफल जू मदु, थ्व इतिहासं क्यनाच्वंगु दु। वय्कःपिं नं व हे ध्यान खः। अय्जूगुलिं वय्कःपिन्त झी नं वास्तवय् झी सुम्क नं मखु, झी ग्यानाच्वंगु नं मखु, झी सुम्क नं झी नुगलय् नं वय्कःपिं थें झीत कथं कयाच्वंगु दु, झी नुगलय् नं, छाय्धाःसा नि झी व थ्व देश न्हापायापिनि नं मखु, झीगु जक नं मखु, झी संसदय् झी मस्तय् लागि खः। उकिं झीगु थःथाय् झी थःथःपिन्सं यानातयेमाः, झी थः हे यानातयेमाः, नत्रसा आः हरेक चाहिँ संविधानय् स्वयेबलय् चाहिँ साधारण निकं दक्वं थें च्वं, तर ब्वना यंकेबलय् झीगु ल्हातय् छुं हे मदु। अय् संविधान फास्ट ट्र्याकं झीत बिल, गथे कि दकलय् न्हापांगु संविधान सभां चाहिँ झीत चाहिँ राज्य चाहिँ पुनर्स्थापना याकेबलय् झीत माःकथंया 19गू प्रदेश किसिमं दय्कादीगु खः, प्रस्तावना ब्यूगु खः। उकी चाहिँ झी चाहिँ म्हिगः मदुम्ह डाक्टर मंगल सिद्धि पञ्चायतवादी नेतां चाहिँ वय्कःया तःधंगु ल्हाः दुगु खः। तर जनतां छ्वयापिं, जनताया प्रतिनिधि जुयाः वंपिन्सं दय्कूगु व अतीतय् वास्ता मयासें संविधान भंग यानाः निक्वःगु संविधानय् ला पहिचान विरोधी व धर्म विरोधी त जक जक वंबलय् झीगु गुगु मां खःगु छखे लाकाः वय्कःपिं अथे यानादीगुलिं थौं झी थौं देश तयाः दुर्गति थ्यनाच्वंगु खः। थ्व हे ज्या चाय्काः हरेक जनजातिपिं दना वये धुंकल। झी नं चाहिँ द्यनाच्वना नं मखु, झीगु नुगलय् नं कुतुं कयाच्वनागु दु। अकिं वय्कःपिन्त झी वनाः अन ला झीसं धाःनेमाःगु दु। जिपिं नं छिपिं थें खः। छत्ति छत्ति लखय् समुद्र दय्कूगु खः। अन दक्व वयाच्वने धुंकूगु दु। अन दक्व जातित, जनजातित, मधेसी, सिलिबी, मुस्लिम, हरेक चाहिँ विश्व जातित, जनजातित दक्व वयाच्वंगु दु। अकिं चाहिँ झी नं वय्कःपिन्त, जिपिं नं छिपिनि ल्यूने दु, जिपिं नं धकाः चाहिँ ऐक्यबद्ध जारी यायेमाःगु दु। अथे यात चाहिँ न्हापा झीसं मिस्त नं थौं द तसकं लय्ताः, थौं मिस्त झीसं यक्व थन न्हापा न्हापा थें मखु, थौं चाहिँ यक्व खय् दु। झी मस्त, मिस्त नं यक्व काये यायेमाः दु, छाय् झी जनसंख्या यक्व दये धुंकल। मिजंत गुलि उलि झी बसि बसि दुगुलिं झी अधिकार नं आः 33% जक मखु, 50% धकाः झी वनेमाः दु। छगू 10 सालत निगू घचा माल थें मालेमाः धाःसा झी मिस्त नं पलाःथें पलाः मिलय् यानाः न्ह्याः वनाः झी हक अधिकार लागि न्ह्याः वनेमाः दु। व हे ऐक्यबद्धता क्यनेगु लागि झी मिस्त नं झी दक्वं थौं वा मधासे, फय् वा मधासे झी न्ह्याः वनेमाः दु। थ्व न्ह्याः वने धइगु झी व्यक्तिगत लागि मखु, झी जातिया झी लागि खः, झी अस्तित्वया लागि खः। अकिं चाहिँ थ्व हे झी दक्वं वनाः अन न्ह्याः वने माल धाःसा झी नं गबलें लिफः स्वये मखु, न्ह्याबलें न्ह्याः वने। छाय्धाःसा इतिहासं क्यनाच्वंगु गबलें तक देशय् अन्याय अत्याचार वइ, मिस्त गबलें लिफयाच्वंगु मदु, गथे कि कीर्तिपुरय् कीर्तिलक्ष्मी वःगु दु। अथे हे तुं झीसं शक्ति सञ्चय यानाः झी न्ह्याः वनेमाःगु मानि, झी न्ह्याः वने, न्ह्याः वने, थुलि हे धयाः सुभाय्।